তো বন্ধুরা চলে আসলাম ছাদে আবারও একটা গান করার জন্য। খুব মন হলো, একা একা বসেছি তো তাই মন হচ্ছে গান করার জন্য। একটা ফাটা বাস গলা, তবু ভালো লাগলে কমেন্টটা অবশ্যই করো, নালে করো না। तुम्हें कोई और देखे तो जलता है दिल, बड़े मुश्किलों से फिर संभलता है दिल। क्या क्या जतन करते हैं तुम्हें क्या पता, ये दिल बेकरार कितना ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना, हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते। তো কেমন, ভালো হলে লাইক কমেন্ট করে দিও।